सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्रालय के आदेश पर लॉकडाउन तीसर बेर 2 हफ्ता लेल 17 मई तक बढ़ा देवल गेल। हवाई, रेल, मेट्रो सेवा एकदम से बंद रहा। स्कूल, कॉलेज, होटल, रेस्टोरेंट, धार्मिक स्थल पर भी पाबंदी लगल रहा। ग्रीन जोन में कुछ छूट भेटा सका है। दोसर राज्य में फसल मजूर सभे के लावे लेल श्रमिक स्पेशल ट्रेन सेवा शुरू करल गेल है। पहला श्रमिक स्पेशल ट्रेन तेलंगाना के लिंगमपल्ली स्टेशन से हटिया लेल 1250 मजूर के लेके खुलल। एकर अलावे केरल से उड़ीसा, जयपुर से पटना, कोटा से रांची लेल भी स्पेशल ट्रेन खुल चुकल है। सोशल डिस्टेंसिंग के तहत ट्रेन के एक बोगी में 54 लोग सफर कर सका था, जिनका खाए पिए के सारा इंतजाम ट्रेने में करल जा रहा है। अब शादी समारोह में बेसी से बेसी 50 आदमी और अंतिम संस्कार समारोह में बेसी से बेसी 20 आदमी शामिल हो सका था। तीनों सेना के जवान कल कोरोना के सेवा में जुड़ल लोग के सम्मान में उस सभे के सलामी देता। हवाई जहाज से कल अस्पताल के साथे साथे और दूसरों जगह पर फूल बरसावल जाए। सेना के बैंड सम्मान में धुन बजौता। देश में कोरोना मरीज के संख्या 35,365 तक पहुंच गेलक। कोरोना से अबले 1,152 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 9,064 आदमी भाला चंगा भी होलन है। देश में कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में हथन, जेकर संख्या 11,506 तक पहुंच गेलक है। अकेले मुंबई में कोरोना मरीज के संख्या 7,625 है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 466 तक पहुंच गेलक है। 65 बछर से ऊपर, 10 बछर से नीचे और गर्भवती महिला सभे के लॉकडाउन में घर से निकले पर एकदमे से रोक लग, काहे कि ई सभे के कोरोना संक्रमण के खतरा बेसी है। पटना आईजीएमएस 2 दिन लेल एकदम से बंद कर देवल गए। वहां पर एगो स्टाफ के कोरोना पॉजिटिव होवे के चलते वहां के डॉक्टर सहित 60 गो स्टाफ के क्वारंटाइन करल गए है। दिल्ली में प्लाज्मा थेरेपी से पहिलका मरीज एकदम से ठीक होके घर चल गया। दिल्ली में आपके विधायक जे करोल बाग से हथन रवि कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। नादेर से लौटल कितने लोग कोरोना पॉजिटिव हथन, इस सभे के चलते दूसरों लोग में कोरोना के संक्रमण फैल रहा है। उत्तर प्रदेश के रामपुर में जुमा के नमाज के लेके 2 गुट में रोड़ेबाजी हुई। लखीमपुर खीरी में सरकार के डीए बंद करे के विरोध में कर्मचारी सभे दिन में मोमबत्ती जरा के विरोध जतौलन। एलपीजी गैस सिलेंडर के दाम 162 रुपया कम कर देवल गेल। एगो मोदी के हमशकल हाथी पर चढ़ के लोग सभे के जागरूक करे दिखलन। मुंबई में प्रवासी पक्षी सभे के लग रहा है जमावड़ा। 3 हफ्ता बाद उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग एगो कार्यक्रम में अपन सहायक सभे के साथे नजर आयला। अमेरिकी राष्ट्रपति के अनुसार कोरोना से मरे वाला के संख्या अमेरिका में 1 लाख से कम रहत। ब्राजील में करल जाइत है तेजी से नया कब्र के खुदाई। शिकागो में लगल मूर्ति सभे के मास्क पहना के आदमी सभे के करल जाइत है जागरूक। सर्बिया में विपक्षी सभे कर्फ्यू तोड़ के सड़क पर उतरलन। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम कल एकवाएक पलटा लेला और बिहार के राजधानी पटना में तेज आंधी के साथे पानी भी बरसा। दिन में एकदम से अंधेरा छा गया। पटना के अलावे कोलकाता, पुणे और देश के दूसरों भाग में पानी बरसल है। मई के महीना चढ़ल है, बाकी अबले गर्मी के एहसास आदमी सभे के न हो रहा है। अभियो ठंडा ठंडा हवा बह रहा है। मौसम विभाग के अनुसार 2-4 दिन में तापमान ऊपरे चढ़ सका है। और चले चले अपने सभे से निहोरा है कि लॉकडाउन तक माने 17 मई तक बेसी से बेसी अपन समय घर में गुजारते। बड़ी जरूरत होवे तो घर से बाहर निकलते, बाकी सावधानी के साथ है, मास्क लगा के, मास्क न होवे तो तौलिया गमछी से मुंह ना तोप के। और एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।